आई भैया, हम सरबजीत सिंह आप सब तमाम भोजपुरिया श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतानी, पैर छू के गोड़ लागतानी। नवरात्र आ गिल बा भैया। एगो औरत अपना पति से कैसे कौना भाव में का कहताड़ी, का गीत के भाव बा, आई सुनल जाओ। कि सैया चली सासाराम आरी जहावा बाटे गोधा, कि सैया चली सासाराम आरी जहावा बाटे गोधा, कि बड़ी सुनले बानी नाम तारा चंडी मैया के, बड़ी सुनले बानी नाम तारा चंडी मैया के। सैया चली सासाराम जहावा बाटे गोधाम, सैया चली सासाराम जहावा बाटे गोधाम, बड़ी सुनले बानी नाम तारा चंडी मैया के, बड़ी सुनले बानी नाम तारा चंडी मैया के। क्या बात है, जय हो जय हो। कहतड़ी आगे, कैमूर पहाड़ावा पर माई के बाडेरा, गुफावा के भीतर मैया करेली बसेरा। कैमूर पहाड़ावा पर माई के बाडेरा, गुफावा के भीतर मैया करेली बसेरा। सुबह होके चाहे शाम